मारन है मलक लगा के ना धूम सामान तार सुन को दे हम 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 नाचो तारू राउती में घूम घूम सामान तार सुन को दे हम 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 मारन है मलक लगा के ना धूम सामान तार सुन को दे हम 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 नाच तारू राउती में घूमे घूम सामान तार सुन को दे हम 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 लगा 1 2 3 4 ओलू बंगाल से उमर बावे काचे ये मेजे नाचे उनको तो न नाचे 1 2 3 4 ओलू बंगाल से उमर बावे काचे ये मेजे नाचे उनको तो न नाचे बिना शादी के होई हनीमून सामान तार सुन को दे हम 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 मारन है मदद लगा के ना धूम सामान तार सुन को दे हम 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 1 2 3 4 मंटू मतलब पदे ध्यानवा तारा पपीता बावी छोटू चौहानवा 2 3 4 मंटू मतलब पदे ध्यानवा तारा पपीता बावी छोटू चौहानवा दे हम तारा के तनी न सकूं सामान तार सुन को दे हम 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 मारन है मगज लगा के ना धूम सामान तार सुन को दे हम सुन को